हालेलुया हालेलुया वडा हालेलुया हालेलुया म्हज्या मोगाचनो ह्या रितीन जे तिसऱ्या दिसाचे विशेष आराधन जावन आसा तुमच्या हर एकल्यांच्या गरजा खातीर ह्या वेळार मागतले हालेलुया त्या 4 वरां पर्यंत पावस येता पडना अशें तुमी बसता ते जण एकले विशेष मागा जॉब चॅप्टर 42 वर्ड्स 2 सगळे म्हणया तूं सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही लावडले तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून आणि वडा तळ्यान तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून वडा तळ्यान तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा तूं सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा हांव तुझ्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो हांव काश्याच्या दाराची फूड करतलो आणि लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो हांव तुका गुपित दिरवी आणि लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो हे परी हांव सर्वेस्पर म्हण तुका खळी जातले तुका नावान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हण तूं वळखतलोय हांव म्हजे दोळे उबारता खंयतावन येता म्हजो आधार सर्व वडा तळ्यान म्हणया देवाचे उत्साह आणि परमात्म्या वळा सर्ग आणि संसार तो तुझे पांय इसरोंक दिवचो ना जो तुका राखता तो निदाना ना इस्रायलाचो राखणो निदाना जमेना सर्वेस्पर तुजो राखणो तो तुका सवळी दिता सर्वेस्पर तुझ्या उजव्याक आसा दिसाचो सूर्य तुका बाद करचो ना आणि रातचो चंद्र तुका त्रास दिवचो ना आयकोंक जाय आमचे मागणे तुवें म्हळ्यार मागा तुम्ही घेतला ना जाल्यार तुवेंच तुमकां एक वाट दाखयची म्हणून सगळे लेडीज स्त्रियो वडा तळ्यान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देहपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या कोणी ल्हान भुरगीं आसतात हांगा स्टेजीर सोडांक जागो आसा हांगा आमच्या हांगाय जागो आसा ताणें बसचेत हे ल्हान भुरग्यांक भिजोवंक दिनात आनी तुमी भिजा नाकात खंय जागो आसा थंय उबे राव पावस पडटा सुवातेर रायटात आमचो वयर बारया म्हज्या मोगाच्या न्हू विशेष ते माग्याचें आसा तुमचे कुटुंबा तुमच्या घराबे तुम्ही हाताखालचे काम तुमचे रीण तुमची गांवचणी तुमची भिरांत तुमची अस्कात काय तुमची अडकळ्यो तुमची अडचण्यो सगळी येवकरी स्थान त्या सोडवंदरा जेजूच्या त्या समर्पित करया मोगाळ जेजू तुका कळीत आसा तिनी दिसी आमी तुझ्या मुखार रावले हांव जेजू तुवें ना म्हणून हांवें जेजू हर एक आमचो मागलो उपकार दिलाय ह्या तिसऱ्या कन्वेन्शना ह्या पावसांत आमी तुका मागता हांव जेजू आमचे मागणे मानून घे जेजू आमचे मागणे मानून घे जेजू आमचे कष्ट परिहार कर जेजू आमच्या दोळ्यांत तुका पुसून काढ जेजू तुझ्या पवित्र आत्म्यान आमकां भर जेजू तुझ्या दैवी शक्तीन आमकां भर जेजू जाता जाल्यार रायटात वयर उबारा आनी सगळे दादले विश्वासान म्हणा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारी फाट आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची
आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीकपणापासून दैविक काकूच्या तेरसादवर कितल्या लोकांक मागलो उपकार मेळ्ळा या वेळा दोळेदाम दोन्ही हात या काळजादवर जाता जाल्यार आणि कितें जाय ते माग परतून मागया जेजू तुझ्या पवित्र आत्म्यान म्हाका बोल एक वर्ती दैवी सगत आज मुचेर वतय येतो अनुभव करतले सगत आज अनुभव करून कुरपाला पय सगळे स्त्रियो म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर कोणातला म्हणया सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या हाती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीकपणापासून या वेळा माग्या म्हज्या मोगाच्या न्हू प्रत्येक विशेष रितीन आमच्या कुटुंबा खातीर माग्या सगळ्या तरणाट्या खातीर माग्या भुरग्यां खातीर माग्या आर्च डायस ऑफ मँगलोर सगळ्या हांगा त्या तरणाट्यांक भुरग्यांक जेजूच्या हातांत दिवया तांचो फुडार नंदन आसूं दी याला हांगा सुवात कितले लोकां तुमकां काम ना कष्ट आसा रीण आसा बिजनेस लॉस जाला सापडोन आसाय अस्कत काय भोगून आसा असमाधान तुवें दिल्ले रीण तुका फाटी मेळना अस्कश्ट ते आसाय भिया नाका जेजूक दी जेजूक दी सांग या समस्यांत पावसांत एक विश्वास तो तांकां उबे रावले तसो तुजो भावार्थ तूं सत मानशी जाल्यार देवाची महिमा पळयतले सत मानशी जाल्यार सतमना खरेंच उंडायच्या रुपान जेजू हजर आसा भाव भयणानो तुमच्या भितर ताण आसा त्या खातीर येदोळ पर्यंत तुमी हांगा रावलात तसो जेजू एक एकला आपडून दी म्हणून सगळे दादले विश्वासान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या हाती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पांचवो पातकाच्या खण दोनी हात वयर उबार जाता जाल्यार हांगा कितली बाबडे तुमकां जण एकल्या जेजू करूबार या माग्या सगळ्या कर्माला आयट या सांगा खातीर हे 3 दिसा खंयचे सुगुण्या पण तांकां भोगन आसतना बरोन वखदाच्या मापान जेजू वर्त्या आशिर्वाद तांकां भरूं दी सगळे आर्चडायस ऑफ मँगलोर माग्या आमच्या बिस्पां खातीर सगळे ह्या जागा खातीर सगळ्या कॉंग्रिगेशना खातीर हांगा जायते धर्म भयण्यो आसा जायते कॉंग्रिगेशन शिश्टां आसा जावं फुडें खंय खंय उबे रावलात तांच्या जण एकल्या खातीर माग्या जेजू तांकां राखून सांबाळून व्हरूं दी तांचें कॉंग्रिगेशन वर्त्या दैवी सक्त्यान भरूं दी तांची पिडा तांचे कश्ट तांचे दुख तांच्यो अडकळ्यो सगळें सोडून आसूं दी दैवी सकत देवरांच्या खातीर हांव म्हणटालो जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत हांगा कर असल्या जण एकल्या धर्म भयण्या खातीर
जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ताजे कर सगळे कॉंग्रिगेशन जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट आर्चडिओसिस ऑफ मँगलोर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर कर्नाटक जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर पिडेस्तांक जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर कामनातल्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची ताणे काकूट हाताखाली कर कामा पोता पावच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर ऋणाता सुटका मेळच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ताच्या कर अस्कात काय पयस वेच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामारी फास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर हालेलुया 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 जेजू म्हज्या सोडवंतरा जेजू म्हज्या सर्वंतरा जेजू म्हज्या काकळुदरा जेजू म्हज्या काकूटरा हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता दैवी काकोती दैवी काकूट हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता दैवी काकोती दैवी काकूट हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता येवकरिस्तांतलो जेजू येवकरिस्तांतलो जेजू हांव तुजेर फात येता हांव तुजे पात येता हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें हांव तुजेर जेजू फात येता हांव तुजेर पात येता म्हज्या सोडवंतरा म्हज्या सर्वंतरा हांव तुजेर फात येता हांव तुजेर पात येता हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें नमस्कार केल्ले जेजू हांवें नमस्कार केलें जेजू हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन हांव तुका फात येता हांव तुका पात येता हांव तुजेर फात येता हांव तुजेर पात येता हालेलुया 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 सर्व वडिलांक सर्व वडिलांक आशीर्वाद दी आशीर्वाद दी तांकां राख आनी सांबाळ तांकां राख आनी सांबाळ तांचेर बेसांव घाल तांचेर बेसांव घाल म्हज्या जेजू म्हज्या जेजू तुज्या राखण बडव्या मुखांतर तुज्या राखण बडव्या मुखांत म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदांय रक्षण दी सर्व पिडे शिड्यांतले सर पिडे शिडेंतले सर्व अवघडांतले सर अवघडांतले म्हाका राख आनी सांबाळ म्हाका राख आनी सांबाळ हालेलुया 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 आमेन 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 दोन्ही हात जोडया म्हज्या मोगाचेनो तुमच्या भावार्था प्रमाणे जेजू जणेकल्या आपडला निमाणे गायन घेत असताना याजक निमाणे बेसांव दितलो निन्ना हागी ಹಾಗೆ ದೇವರು ಭುವಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ಯೇಸುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಬರ್ತೇನೆ ಮನೆ ಒಡತಳೆ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ನಿಮಾಣ ಬೆಸವ ಮನೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ जेजू आराधन करते बेसांव घेऊया वळा सदा रात्र दीस जेजू आराधन करा आराधन करा वळा ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ दोन्ही हात वैर बारा ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ आराधने ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ